पहले मजदूरी करता था। जब से मैं गिरा हूँ तकरीबन 2-2.5 साल हो गए हैं, तो मैं मजदूरी करने के लायक नहीं हूँ। छोटे छोटे मेरे बहन भाई हैं, वालिद बुजुर्ग है। तो आपके अम्मी अब्बू, आपके बहन भाई सब इन्हीं के ऊपर जिम्मेदारी है? जी हाँ। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान और निहायत रहम करने वाला है। नाजरीन, आप देख रहे हैं खिदमत खल्क टीवी। नाजरीन, मैं आज एक ऐसे पिंड, एक ऐसे गांव में मौजूद हूँ। यकीन करें, जब मैं यहाँ पहुँची, मैं यहाँ के लोगों के हालात देखे, मैं बस सिर्फ दिल से यही दुआ निकली है कि या अल्लाह, अस्तगफार, तौबा मेरे मालिक, कि ये भी मुसलमान हैं, ये भी पाकिस्तान का हिस्सा हैं। हम बहन भाई, हम मुसलमान, अगर कतरे कतरा थोड़ा थोड़ा भी इकट्ठा करके अपने पाकिस्तानी बहन भाइयों की मदद करना शुरू हो गए तो इस दुनिया में कोई गरीब नहीं रहेगा। हमें हुकूमतों से, हमें किसी इदारों से मदद नहीं करनी चाहिए। अल्लाह की ज़ात और अल्लाह ताला की हिकमत होती है उस इंसान पे जो इंसान किसी की मदद करता है, किसी के बच्चों की जीने की वजह बनता है। आज मुझे एक ऐसे, मैं सफ़ेद पोश पिंड में, गांव में मौजूद हूँ और एक ऐसे सफ़ेद पोश भाई के साथ मौजूद हूँ जिन्होंने मुझे स्पेशली बुलवाया कि बाजी मुझे करोड़ों अरबों रुपए नहीं चाहिए। मेरी एक छोटी सी गुजारिश है, खुदा का वास्ता है, वो आप सुन लें। आए उनसे बात करते हैं, उनसे उनके हालात पूछते हैं। और एक बहन भाइयों से और भी मेरी गुजारिश होती है, प्लीज़ काइंडली सवाब की खातिर इस वीडियो को शेयर कर दिया करें, चैनल को सब्सक्राइब कर दिया करें, ताकि ऐसे बहन भाइयों की मदद हो सके। आए नाजरीन, भाई बैठे हैं, उनसे बात करते हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। क्या नाम है आपका? मतलूब अहमद। मतलूब अहमद। क्या काम करते हैं आप? पहले मजदूरी करता था, तो अब जब से मैं गिरा हूँ तकरीबन 2-2.5 साल हो गए हैं, अब मैं मजदूरी करने के लायक नहीं हूँ। छोटे छोटे मेरे बहन भाई हैं, वालिद बुजुर्ग है, वालदा भी बुजुर्ग है। घर में कमाने वाला कोई नहीं है, वालिद बुजुर्ग हैं, वालदा बुजुर्ग हैं। आपकी शादी हो चुकी है? जी, मेरी शादी हो चुकी है। आपका कोई बच्चा है? मेरा एक छोटा बच्चा था, वो वफात पा चुका है अब। वो वफात पा चुका है। मतलब छोटे छोटे बहन भाइयों का आप ही आसरा हैं कमाने वाले? जी, मैं ही था और बुजुर्ग है बाप। अब वो कर तो रहा है लेकिन हालात नासाज है। कमाने वाला और कोई नहीं है। आप कितने साल से गिरे हैं? तकरीबन मुझे 2-2.5 साल हो गए हैं। तो नेक बहन भाई आपको देख रहे हैं, वो आपकी किस किस्म की क्या मदद करें? बस और मुझे कुछ नहीं चाहिए, बस मैं कहता हूँ मुझे मोटरसाइकिल मिल जाए, क्योंकि मोटरसाइकिल मैं चला सकता हूँ, उससे मैं फिर अपनी रोजी के लिए भी बाहर जा सकता हूँ। आप चाहते हैं वो जो माजूरों वाली बाइक होती है, दोनों टायरों वाली, वो आपको चाहिए और अपना रिस्क हलाल कमाना चाहते हैं आप अपने बहन भाइयों के लिए। आपकी बीवी है, ताकि माजूरी से भी आप किसी की मोहताजी में नहीं आना चाहते, आप काम करना चाहते हैं। जी, ऐसा ही है। कभी कोई हुकूमत की तरफ से मदद मिली है? जी नहीं मिली। और ये व्हील चेयर, ये क्या नाम है, ये माजूरी का, ये भी आपने खुद लिया या हुकूमत ने दी है? नहीं, ये किसी भाई ने लेके दी है। आपके अब देखने वाले बहन भाई ये इमदाद करें कि हम बाइक लेना चाहते हैं। जी, बस यही इमदाद कर रहे हैं। मैं उनसे यही गुजारिश है कि उनसे अपील है कि वो मेरी मदद करें। मैं मोटरसाइकिल लेना चाहता हूँ अभी, उससे मैं अपनी रोज़ी के लिए, बहन भाइयों के लिए, बाप के लिए, माँ बाप के लिए। नाजरीन, आप सोचेंगे ये रुक रुक के क्यों, इनकी ज़बान का भी मसला है, ये बोल नहीं सकते, इनकी ज़बान का थोड़ा मसला है, अड़ अड़ के बात करते हैं। ये इतना कह रहे हैं, यही बहुत है। ये आप यकीन करें, वल्लाह बा खुदा, मैं अल्लाह पाक को हाजिर नाजिर करके कह रही हूँ, ये अपनी बहन के घर से अभी यहाँ आए हैं। ये इनका माँ बाप का घर जंगलों में है, ये वहाँ से रोज़ी कमाने आए हैं। यहाँ मुझे काफ़ी दिनों से ये बुलवा रहे थे फ़ोन करके, तो ये वहाँ अपनी बहन के घर आए हैं।
اور ان کی بہن سے بھی آئیے بات کرتے ہیں اور ان سے ان کے حالات پوچھتے ہیں. یہ اپنی بہن کا گھر ہمیں دکھائیں گے. ناظرین انہوں نے مجھے بلوایا, یہ اپنی بہن کے گھر, آدھے رستے یہ اپنی بہن کے گھر آئے ہیں, آدھے رستے میں یہاں تک, کیونکہ آگے رستہ بائک کا بھی جانے کا نہیں ہے, گاڑی کا تو دور کی بات ہے. آپ یقین کریں انہوں نے مجھے بلوایا ہے اور مجھے بڑی ایک عجیب سی فیلنگ آئی ہے. میں جتنی ویڈیو بنا چکی ہوں نا, مجھے ان کو دیکھ کے ایک عجیب سا کہ وہ سفید پوش لوگ ہیں جو بڑی مشکل سے انٹرنیٹ ان چیزوں پہ آتے ہیں. ان کی سسٹر بیٹھی ہیں, بہن, آئے ان سے بات کرتے ہیں. السلام علیکم. کیا نام ہے باجی تمہارا؟ رضیہ. رضیہ بی بی آپ کا نام ہے؟ جی ہاں. کتنے بچے ہیں آپ کے؟ آپ کے 7 بچے ہیں. 7 بچے ہیں. یہ آپ کے بھائی ہیں؟ بھائی ہے. ان کو کیا مسئلہ ہے, کب سے یہ مسئلہ ہے؟ ایک مورندہ مسئلہ ہے, بھی توڑ نہیں سکتا, بھی غریب ہیں, پیو ماں ابو امی بہن بھرا چھوٹے چھوٹے ہیں, غریب ہیں, کام کر نہیں سکتے, بھی یہ مزدور ہے. یہ میرے گھر تک کیا پائے تھے آئے تھے ریاض کرنا پائے, بھی کو کوئی سواری موٹر سائیکل ملا بنے, بھی یہ پیدل ٹور نہیں سکتا. یہ اپنے فیملی کا رزق حلال کمانا چاہتا ہے, موٹر سائیکل اسے مل جائے 2 ٹائروں موٹر سائیکل. جی ہاں, 2 ٹائر موٹر سائیکل مل بنے, بھی یہ غریب ہے, شدہ ٹوٹتا ہے ودا تھک پوندے. تو آپ کے امی ابو, آپ کے بہن بھائی سب انہی کے اوپر ذمہ داری ہے؟ جی ہاں. اور ان کو کوئی مدد نہیں ملی کسی حکومت کسی کی طرف سے؟ کشا مدد کئی کا نہیں ملی, کشا کا نہیں ملی. تو سا مدد کرو, کوئی غریب ہے تو سا امداد کرو, کوئی دیو. جو دیکھنے والے بہن بھائی ہیں, آپ یہ گزارش کرتی ہیں کہ آپ کے بھائی کو 2 موٹر سائیکلوں والا ٹائر والی موٹر سائیکل مل جائے تاکہ یہ رزق حلال کما سکے. جی ہاں, رزق حلال کما سکے. موٹر سائیکل تے بھی ودا راوے, اپنا کام چم کرے ودا, بھی پیدل نہیں ٹور سکتا. غریب بندے ہیں, اپنی مزدوری کرے سی کاسی, لیکن کے بھائی بھرا ہیں. ناظرین بہن بھائی بہت چھوٹے ہیں. آپ کی وائف بھی آپ کے ساتھ ہی رہتی ہیں؟ جی وہ آپ کی ذمہ داری ہیں؟ جی, فی الحال تو ہماری ذمہ داری ہے, کبھی کبھار اپنے ماں باپ کے گھر چلی جاتی ہے. آپ چاہتے ہیں کہ ناظرین ان کا ایک عجیب سا انٹرویو سے پہلے انہوں نے بتایا کہ میری بیوی کمان رکھ کے میرے ساتھ رہ رہی ہیں. آپ کو پتہ ہے جس کے پاس کمانے والا کوئی نہیں ہوتا نا, ان کے ساتھ کوئی نہیں رہتا. چھوٹے چھوٹے بہن بھائی, بوڑھا ماں باپ ہے, بڑے سفید پوش لوگ ہیں. خدا کے لیے ایسے لوگوں کا آسرا بنے جسے اللہ کے رسول کی آل بھی راضی ہوتی ہے. یہ پاکستان کے اس پسماندہ علاقوں میں رہتے ہیں جہاں پہ ایمبولینس, جہاں پہ انسان ہاسپٹل جاتے جاتے رستے میں اس کی ڈیتھ ہو جاتی ہے, وہ انتقال کر جاتا ہے. مسجد میں سیمنٹ کی بوری اس وقت تک دیں جب دیکھیں کہ آس پاس کوئی حقدار نہ ہو. خدا کے لیے ایسے لوگوں کی آواز بنے, ایسے لوگوں کی مدد کریں. میں اتنا ہی کر سکتی ہوں, میں ان کی آواز بن سکتی ہوں تاکہ کسی بہن بھائی تک, کسی نیک تک یہ ویڈیو پہنچے, وہ احصال ثواب کی خاطر ایسے لوگوں کی مدد کریں. یقین کریں یہ بہت ہی عزت دار فیملی سے تعلق رکھتے ہیں. خدا کے لیے ویڈیو کو شیئر کریں, چینل کو لائک کریں, سبسکرائب کریں تاکہ کسی ایسے نیک بہن بھائی تک پہنچے اور ایسے لوگوں کی مدد کر سکیں. اللہ نگہبان.